सर्ववीरं महापूज्यं सर्वरक्षाकरं विभुं पार्वती हृदयानन्दं शास्तारं प्रणमाम्यहम्। विप्रपूज्यं विश्ववन्द्यं विष्णुशम्भो प्रियं सुतं क्षिप्रप्रसादनिरतं शास्तारं प्रणमाम्यहम्। मत्तमातङ्गगमनं कारुण्यामृतपूरितं सर्वविघ्नहरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम्। अस्मत्कुलेश्वरं देवमस्मच्छत्रुविनाशनम् अस्मदिष्टप्रदातारं शास्तारं प्रणमाम्यहम्। पाण्ड्येशवंशतिलकं केरले केलिविग्रहम् आर्तत्राणपरं देवं शास्तारं प्रणमाम्यहम्। त्रयम्बकपुराधीशं गणाधिपसमन्वितं गजारूढमहं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम्। शिववीर्यसमुद्भूतं श्रीनिवासतनूद्भवं शिखिवाहानुजं वन्दे शास्तारं प्रणमाम्यहम्। यस्य धन्वन्तरिर्माता पिता देवो महेश्वरः तं शास्तारमहं वन्दे महारोगनिवारणम्। भूतनाथ दयानन्द सर्वभूतदयापर रक्ष रक्ष महाबाहो शास्त्रे तुभ्यं नमो नमः। आश्यामकोमलविशालतनुं विचित्रं वासो वसानमरुणोत्पलदामहस्तम् उत्तुङ्गरत्नमकुटं कुटिलाग्रकेशं शास्तारमिष्टवरदं शरणं प्रपद्ये। इति शास्तादशकं सम्पूर्णम्।